कुमार सिंह कुंवर दादरा जी। आप मन बालोद जिला के गांव लाटाबोड़ के रहवइया हरय। श्रोताओं, आप मन ला ये जान के खुशी होही कि आज श्री डोमार सिंह कुंवर जी आकाशवाणी के स्टूडियो म पधारे हें अउ ये कार्यक्रम म आज हम उखर ले गोठ बात करबो। श्री कुंवर जी, आकाशवाणी समाचार के कार्यक्रम म हम आपके स्वागत करत हन अउ संगे संग पद्मश्री सम्मान बर चुने जाए म आप ला हार्दिक बधाई हे। आपो मन ला सब मोर डहन ले गाड़ा गाड़ा जोहार, साहेब बंदगी साहेब। डोमार सिंह जी, सबले पहिली तो हम ये जानना चाहबो आप ले कि जइसे कि सम्मान मिले के घोषणा जब होइस हे, तब आप ला कइसे लगिस वो बेरा म? काबर कि ये बहुत बड़े सम्मान आय। हाँ। अउ मोला सम्मान मिलिस तो मोला अइसे लगिस कि नाचा कलाकार के ही नहीं, जतिक कलाकार हें, ये संगीत विधा से जुड़े हें, हाँ, हाँ। वो जम्मो झन ला ये सम्मान मिल गे। हाँ। तो अभी जे दिन घोषणा होइस हे, वो दिन जतिक कलाकार हे, सबके अतिक फोन आइस, अउ तब मोला महसूस होइस कि मोला भर नहीं मिले हे, सब ला मिल गे हे, अउ अभी तक ओइसने चलत हे। माने हर कलाकार के मन म उछाह रहिस हे हाँ, उछाह। कि ये सम्मान जउन हे, एक कलाकार के सम्मान हे। हाँ। त अब हम ये जानना चाहबो कि लोक नाट्य के विधा म आप मन नाचा ला ही काबर चुनेव अउ ये यात्रा के शुरुआत कइसे होइस? काबर कि जिहाँ तक हम ये जानथन आपके बारे में जी, जी। कि आपके परिवार जउन हे वो किसानी काम ले जुड़े हे। हाँ। तो फिर ये नाचा जउन हे वो कइसे आपके हाँ, किसानी काम में जुड़े जरूर हे, किसानी हे अभी भी, लेकिन मोर खानदान में मोर बबा, ओकर बाद मोर पिताजी, अच्छा, अच्छा। वहू ये में जुड़े रहिस हे। पहिली मसाल नृत्य में वो जाए। अच्छा। हाँ, मसाल जलाए अउ नुक्कड़ नाटक अभी जइसे खेलथन, वइसने नाचा ला गली मोहल्ला में भी, अब बिना पर्दा के, बिना पाल के, बस मसाल जलाए अउ बस बाजा बजाए चिकारा, चिकारा चले। महू ल शौक लागे, बचपना रहिस हे मोर। देख देख के। हाँ, हाँ, देख देख के। तो महू ह लहंगा वो सिला डारे, लुगरा के। हाँ, अउ ब्लाउज, हाँ। अउ एक ओढ़नी। हाँ। ओ मोर पिताजी सन महू नाचों। हाँ, परी बन के, परी बन के। जी। ओमे मोला इनाम मिलिस वो जमाना में। हाँ, तो 1 रुपया मिलिस ते मोला कम से कम एक महीना चलिस होही। अच्छा। 1 पैसा, 2 पैसा, भोंगरी पैसा ऐसे चले हो बेटा। बिस्कुट खा, मोला एक महीना ज्यादा चलिस। मैं केहेंव नाचा विधा बढ़िया हे। हाँ। एमे पैसा घलोक मिलथे अउ मान सम्मान घलोक मिलथे। बात ये हे कुंवर जी, बात पैसा के नहीं रहे। हाँ। जउन वो पहिली घाव कुछ मिले हे हमला, हाँ। है ना, कुछ भी पारितोषिक जउन भी मिले हे, इनाम मिले हे, हाँ। तो वो समय वही उछाह रहिथे। हाँ। अउ संगे संग हम आप ले ये जानना चाहबो जी, जी। कि जइसन कि नाचा विधा हे, जी। तो पहिली अउ आज में, तो आज जउन हे कोन किसम के चुनौती आगू आवत हे? हाँ, नाचा पहिली का हे, एके ठन मनोरंजन के साधन रहिस हे, वो रहिस हे नाचा। ये मूल आय। अउ जइसे महल बनाथे, घर बनाथे, तो नींव जतिक मजबूत रथे, तो ओतिक बढ़िया मकान बनथे। हाँ। तो ये नाचा जो विधा हे ना, ये सबके मूल आय। मैं हा इही पाय के नाचा ल चुनेंव अच्छा। कि एमे सब चीज मिलथे। अउ ये बात मैं जब दाऊ मदराजी के सानिध्य में गेंव ना, तो उहाँ मोला कुछ गम्मत देखे ल मिलिस। मैं परी बन के जाऊँ उहाँ, अउ मैं छोटे-छोटे रोल भी करेंव। अच्छा। तो ओमे जो संदेश हमन देन ना, अउ दाऊ जी के द्वारा, वो संदेश ला लोगन मन ह बहुत आत्मसात करें। तो मैं मन में ठान लेंव कि ये नाचा विधा ही एक अइसन हे, हाँ। जेला मंच में आदमी देखथे, हाँ। अउ वो जो कहिथे, वो संप्रेषण जो होथे आदमी मन के दिल दिमाग में सीधा सीधा, तो वो बहुत दिन तक टिके रथे। ये सोच के नाचा ल मैं चुनेंव। तो जइसन कि आप बताएव कि भई ओखर प्रभाव बहुत रिहिस हे पहिली के समय में। जी, जी। फिर आज के बेरा म का परिवर्तन हो गे हे ओमा? हाँ, परिवर्तन हो गे हे। आप मन महसूस करत हो? हाँ। नहीं, कई बाधा भी आइस। बीच में गली गली में टीवी देखाए, वो बाधा ल भी पार करेन हम। अब लोक मंच उतर गे, पहिली नहीं रहिस हे लोक मंच वगैरह। हाँ। नाचा में लड़का मन ह लड़की बन के लड़की के पात्र के रोल निभाथे। लेकिन नाचा में वो बात हे कि नाचा वाले मन जो संदेश, अच्छा संदेश, लोगन ला सही रास्ता लाए बर, का गलती करथे ओमन, तेला समझाए बर नाचा ही उपयुक्त हे और नाचा वाले ही लोगन मन ला अच्छा शिक्षा दे सकथे। हाँ, अउ मोला तो अइसे लगथे भई कि काबर कि नानपन म महूँ नाचा देखे हँव, जी। तो मोला तो अइसे लगथे कि ये ज्यादा कठिन हे। हाँ। भई लड़की बन के वो वेशभूषा म, फिर बात भी करना। अउ परंपरागत अउ वइसने बोलना, हाँ, चालना। हाँ। तो नाचा के इहाँ गम्मत तो नहीं कर सकन, लेकिन हमर श्रोता मन बर कुछ आप दू लाइन यदि सुना देते हो तो बड़ा अच्छा लगतिस। तो हमन का हे, वंदना करथन, मोरे लिखल गीत हे। वंदना, धरती माता के वंदना पहिली करथन। अच्छा, अच्छा। तोला बंदंव वो, तोला सुमिरंव वो, छत्तीसगढ़ महतारी। तोर कोरा मा सोन भरे हे, धान गहूं ओनहारी वो, तोला बंदंव वो, तोला सुमिरंव हो, छत्तीसगढ़ महतारी। अरपा पैरी पाँव धोवत हे, गहना देवे खदान मोर दाई, गहना देवे खदान, हरियर लुगरा पहिरे दाई, लीला तोर महान। राजीव लोचन बमलाई बिराजे हो, राजीव लोचन बमलाई बिराजे, काली दुग्धा धारी वो, तोला बंदंव वो, तोला सुमिरंव वो, छत्तीसगढ़ महतारी। धन भाग हम जनम धरे हन, ए दाई तोर कोरा मा, ठेठरी खुरमी चीला अंगाकर, मजा लेथन चना होरा मा, चटनी बासी खाथन कुंवर संग, चटनी बासी खाथन कुंवर संग, छत्तीसगढ़िया चिन्हारी वो, तोला बंदंव वो, तोला सुमिरंव वो, छत्तीसगढ़ महतारी। वाह भाई, बहुत सुग्घर। हमर श्रोता मन तो खुश हो जाही एला सुन के। अतेक सुग्घर आप छत्तीसगढ़ के महिमा के जौन बखान हे, संगे संग इहाँ का का हे, ये सबो वंदना में आ गे। जी। त कुंवर जी, जी। भाई, हम आपके संबंध में एक ठिन वाक्य सुने हन। जी। अब कहाँ तक सही हे, तेला आप मन ही बता सकहू। हाँ। कि गांव ले बाहिर जब आप पढ़ाए बर जंगल पार करके आप जाओ, तो एक घांव आपके भेंट बघवा के दहाड़ ले होगे। जी, जी। अउ वो बखत आपके मन म का विचार आइस, अउ एखर ले आपके जिंदगी म का परिवर्तन होइस हे? वो का हे, गुमास्ता एक्ट वो बखत चले, टेम्परेरी शिक्षक। हाँ, हाँ। तो शौक शौक में महूँ चल देंव, बेलोदा गांव। अच्छा। तो रानी माई हे जंगल, बहुत भारी जंगल। तो एक दिन शाम हो गे ज्यादा, लइका मन ला पढ़ात पढ़ात। अउ शाम के मैं आंव तो जब दहाड़िस तो रानी माई के मैं ह मंदिर में एक उहाँ साधु रिहिस हे, ओकर साथ रात बिताएंव, रात भर दहाड़ सुनेंव। अउ आज मोला बचा ले माता, फिर मैं ये डहर नहीं आवंव कभू। हाँ, लेकिन मैं आदमी ल शिक्षा जरूर दूहूँ। अउ उही दिन मैं ठान लेंव कि मैं नाचा के माध्यम से ही शिक्षा दूहूँ कहिके। अउ वो नाचा ला पकड़ेंव। ओकर बाद मैं कई ठन सर्विस करे हूँ, बीएसपी में भी करे हूँ। अभी बीएसपी में रिटायर होए मोला 15-16 साल हो गे। अच्छा, अच्छा। तो नाचा में मैं ह हर चीज, हर विधा, टीकाकरण, पर्यावरण, कुष्ठ रोग उन्मूलन, नारी सशक्तिकरण, नारी जागरण, बाल विवाह रोकथाम, अंधश्रद्धा उन्मूलन, ये सब विषय ले हूँ मैं मोर नाचा में। अच्छा। और मंच के द्वारा लोगन ला बहुत बढ़िया समझात हूँ। और आज मोला उही रूप से पहिचानथे नाचा के एक अइसन कलाकार हे जेन हमला अच्छा बात बताथे। हाँ, मतलब वो आपके पहिचान बन गे, जी, जी, है नी? हाँ। तो अब हम ये जानना चाहबो कि नाचा के मंचन आप मन कहाँ-कहाँ करे हो अउ वो जगह के अनुभव का रहिस आपके? हाँ, नाचा छत्तीसगढ़ के तकरीबन कोई गांव नहीं बाचे होही, अइसे मोला, अउ एक गांव में कम से कम 10 गांव भी दे हूँ कार्यक्रम, ये छत्तीसगढ़ के। फिर दिल्ली, भोपाल अउ अंडमान निकोबार तक के गे हूँ मैं। वहाँ शाम के मैं 10-15 मिनट कुछ गीत गाऊं, सुनाऊं, बताऊं, मोर पार्टी रहिस हे। तो बाहर भी गे हूँ अउ इहाँ के नगर, महानगर, सब बड़े शहर अउ छत्तीसगढ़ के तो गांव-गांव में रात भर नाचा चलथे हमर। हाँ। तो जइसन बाहिर गेव तो उहाँ कइसन अनुभव रिहिस? उहाँ के लोगन मन आप मन ला कतका समझत रिहिन हे? हाँ। आपके बात ला कइसे समझत रिहिन हे? जी, जी। समझे बर मैं अइसन नाटक बनाए हूँ, जेला कथे डाकू सुल्ताना। अच्छा। डाकू सुल्ताना हिंदी में सब हे, अंग्रेजी के भी उपयोग करे हन। हाँ। अउ हमर कहानी अइसन हे, जेला देख के लोगन मन समझ जथे। आदमी हा मजबूरी में कइसे डाकू बन गे, रास्ता ओकर बिगड़ गे, गलत रास्ता चुनिस, लेकिन लड़ाई वाले के पीछे पड़े हुए वो ओकर घर तक आथे, अउ पइसा के लालच में घर तक आथे, अउ घर में ओकर जान ल बचाथे, ओकर बाई ओला मारथे, जान सहित मारत रथे, तेला बचाथे। अउ छत्तीसगढ़ के महिमा डाकू ये बखान करथे कि ये छत्तीसगढ़ अतिक धार्मिक जगह हे, जिहाँ आके मोर हृदय बदलिस, तो आज महूँ ये धार्मिक जगह में आए हूँ, तो धार्मिक काम करहूँ। तो कहानी ल देख के, नाटक ल देख के, भाषा ल नहीं समझही भले, हाँ। लेकिन हमर में हिंदी, इंग्लिश, हाँ। छत्तीसगढ़ी, हाँ, हाँ। तीनों मिले जुले हे। तो कोई न कोई चीज ल पकड़ के ओमन जान डारथे, हाँ, ये मारे बर आत हे, हाँ। ये लूटे बर आत हे, अउ ये ओकर जान बचा चेहरा के जोन भाव जी, जी, हाँ, भंगिमा भाव। रहिथे, है नहीं? नाचा में तो वही महत्वपूर्ण हे। अउ वो जो गर्जना मैं हा सुने रहेंव, शिक्षक रहेंव ते बखत, रात भर, वो गर्जना आज भी मैं गरजथों मंच में, तो आदमी घबरा जाथे। हाँ, वो तो बहुत बढ़िया बात हे भाई। जी। अब आप मन समाज में एक जागरूक नागरिक होए के महत्ता के भूमिका निभात हव। जी, जी। तो समाज कोन किसम ले जागरूक हो सकत हे? हाँ। का नाचा ले जागरूकता लाए जा सकत हे? लाही काबर नहीं, अउ आही काबर नहीं। दुर्ग जिला में सन 90 से मैं साक्षरता से जुड़े हूँ। हाँ, बसंत प्रताप सिंह जी कलेक्टर रहिस हे, मोला अपन बच्चा जइसे सम्मान दिस अउ मोला निर्देशक बनाइस अउ मैं कला जत्था तैयार करेंव, गांव-गांव कला जत्था गिस, ओकर पैकेज बनाएंव, गीत बनाएंव, नाटक बनाएंव। ओ पैकेज ला गांव वाले मन जब देखे कला जत्था आ गे, त बढ़िया-बढ़िया बात बताथे, तुरंत सकला जाए। अउ आज हमर दुर्ग जिला ह 2002 में पूर्ण साक्षर होइस हे। हाँ। अउ इसने मध्य प्रदेश के पूरा जिला में घूम-घूम के कला जत्था तैयार करेंव अउ मोर नाचा दल साथ में जाए। हाँ। अउ मैं नाचा के माध्यम से भी ये सब विषय में। तो ये नाचा दल में कतेक झन कलाकार हो? हमन 16 झन हन। अच्छा, 16 झन कलाकार। हाँ। अउ ये सबो जौन हे वो समाज ला एक जागरूक करे बर जुटे हवय, जी है ना? जी हाँ। अंत में कुंवर जी, कि नाचा विधा अउ नाचा कलाकार मन ला आप का संदेश देना चाहत हो? मैं संदेश ये देना चाहत हूँ, अउ नाचा हे, बहुत नाचा पार्टी सिखोए हूँ, अपन अपन वो मन कार्यक्रम देत हे, तो अउ सब ला मैं यही बतात हूँ कि मंच में कोई फोहड़ता ना हो, हाँ। दो अर्थी शब्द मत डालो ओमे, अउ ऐसे नाटक दिखाओ कि सीधा ओकर दिलो दिमाग में जाके असर करे। अउ अच्छा बात बताओ, ताकि लोग तुमन ला सम्मान के भावना से देखें। अउ ओइसनेच होत हे। अभी नाचा कलाकार ला लोगन मन बहुत सम्मान से देखथे, काबर कि इकर से हमला शिक्षा मिलथे। अउ ओ पाय के मैं बोलथों, गीता रामायण पढ़ो तब ज्ञान रस मिलही, अउ भागवत पुराण सुनहू तो आत्मज्ञान रस मिलही, लेकिन नाचा देखो रात भर, तुमला जम्मो रस मिलही, जम्मो रस मिलही, जम्मो रस मिलही। सही बात हे, काबर कि नाचा जौन हे वो रात भर चलथे अउ भिनसरहा कर्मा ले सिराथे। जी, हाँ, हाँ। तो भाई आज अतेक सुग्घर गोठ बात आप संग होइस हे, एखर बर बहुत बहुत धन्यवाद आप ला। हाँ। अउ आखिर म हम आकाशवाणी परिवार कोति ले आप ला बहुत शुभकामना अउ आपके संग छत्तीसगढ़ के ये विधा विश्व भर म अपन परचम लहरावे। जी। जय जोहार। जय जोहार। आकाशवाणी ला घलो धन्यवाद देत हों, जेन मोला बुलाइस अउ ये संदेश लोगन तक पहुँचाइस, तेकर लिए बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। श्रोताओं, इसी के साथ समसामयिक विषयों पर आधारित हमारा साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में का आज का अंक यहीं संपन्न होता है। अगले हफ्ते एक नए विषय के साथ हम फिर हाजिर होंगे। तब तक के लिए नमस्कार।